भोजपुरिया दर्शक होके खातिर चाहे भोजपुरिया होके खातिर जौन भोजपुरिया ऑडियंस पब्लिक जे बचपन से गाना सुनता गाना देखता पवन खेसारी के देखता सुनता भोजपुरी से प्यार करल बा। भोजपुरी भाषा एक दिन हमरो देश दुनिया में धमाल मचाई। जैसे पंजाबी गाना आज से 5 साल 6 साल जब हनी सिंह के आगमन भरे कोई सिंगर तो जे पंजाब के चाहे दिल्ली में रहे वाला लड़का लड़की भी जे रहन सब पंजाबी गाना के तारीफ करस, हमने के भोजपुरी के गाना के सुन के मुँहे पर साला अलग अलग बात कहस, हीरोइन पे भी कमेंट करस। उहे सब आज भोजपुरी के वो आंख देख रहा बा, वो कान तारीफ सुन रहा बा। बॉलीवुड के पार्टी हो रहा बा, पावर स्टार पवन सिंह जी पहुंच रहे बड़े, गुरु रांधवा जैसन सिंगर हनी सिंह जैसन पवन सिंह संगे काम करे खातिर तरसत रे चाहत रे। तरसत ना मतलब लाजमी नहीं कहते कहे के मतलब भोजपुरी भाषा तनी पोलो पोलो में निकल जाला। वो आंख वो कान आज बड़ाई सुना था। सोची भैया कितना अच्छा लागत हुई, कितना अच्छा लागत हुई। तो लेके आप लोग के बीच में हाजिर बानी पावर स्टार पवन सिंह के गाना धनिया में परिया और खेसारी लाल यादव जी के गाना शाम है धुआं धुआं। ये दोनों गाना के रिव्यू रिएक्शन कर चुकल बानी। आप लोग यूट्यूब पे देखत हो तो ठीक माना था, इंस्टाग्राम फेसबुक आप लोग देख सकते हैं जी तिवारी जी जे आई तिवारी जे आई ऐसे के आईडी सर्च करम, चाहे वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में हम लिंक दे देम। काहे के ब्लॉग बाटे गाना और खेसारी लाल यादव जी के ब्लॉग बा के ना ब्लॉग बा चेक नहीं गई, लेकिन पवन सिंह के गाना ब्लॉग बा तो दोनों साथे में कइले बा तो दोनों गाना जहां भी पढ़ी एक साथ एक ही हाली पढ़ी तो आप लोग प्यार से देम जा रिएक्शन करके रिव्यू लेगा। रिव्यू के आप लोग खास रिक्वेस्ट बा के प्यार से देम जा। बड़ा गर्व हो रहा बा आज खेसारी लाल यादव पवन सिंह जी और नीलकमल सिंह तीनों आदमी गाना स्क्रीनशॉट हम लगा पाई कि ना लगा पाई, लेकिन ट्रेंडिंग में अभी म्यूजिक सेक्शन में तीनों गाना लाइन से बड़े सुपर में पवन सिंह के गाना घघरी वाला गाना खेसारी लाल यादव जी के। देखिए हम ये बात हम रिएक्शन में या रिव्यू में गलती बोल दिले बानी धनिया के पनिया वाला गाना जौन बाटे में क्या कर ट्रेंडिंग सेक्शन में बा, लेकिन असली में घघरी वाला गाना बा। खेसारी लाल यादव जी के सामने धुआं धुआं म्यूजिक सेक्शन में बा और नीलकमल सिंह के भी कोनो गाना बा नाम नहीं किया तो बड़ा खुशी हुई। सब शुरू में ही बात कहनी है कि कितना करेजा के सुकून मिलत हुई या कितना मतलब गर्व महसूस करत हुई, अंदर अंदर फील करती कान के भोजपुरी के मतलब वो चीज देख के आँख के कितना सुकून मिल रही। भोजपुरी का आज तारीफ हो रहा बा देश दुनिया में, वो कितना अच्छा लागत हुई। हनी सिंह जैसा आदमी भले तने अश्लील मरले उतना ना बुझाते लेकिन गा दिले गईले में कुछ गईले बुराइयों आजकल कर बारी भैया आजकल लोग चाहता है मीडिया हमारे बुराइयों तो करे यो तो लोग खोजता। तो इंट्रो हम दोनों के रिव्यू लेके हाजिर बनी, दोनों के रिव्यू देखी जा। बहुत बड़ इतना डिटेल में रिव्यू करी रिएक्शन में तो सोची वीडियो जो बा रिएक्शन 15-20 मिनट के हो जाते रहे, इससे अलग करे के पड़ल बा। और एक और सच्चाई बा के रिव्यू में कुछ आ जाला, रिएक्शन में आप लोग जानते हैं जब कुछ ना आवेला, खाली आप लोग के प्यार आशीर्वाद मिलेला, लेकिन गाना ब्लॉक हो जाला ना तो क्लेम हो जाला कि दूसरा के गाना उठाएगा आदमी कर रहा बाटे, लेकिन आप लोग को प्यार आशीर्वाद मिलेला। ऐसे जी तिवारी जी रिएक्शन करेंगे ये रिव्यू के जरूर ज्यादा से ज्यादा शेयर आप लोग करम जा, हर ग्रुप में शेयर करम जा, स्टोरी लगाएंगे ताकि भाई के प्यार आशीर्वाद करते मोटिवेट देखिए मोटिवेट कुछ मिली तो जानते बानी प्यार पेट परिवार सबके बाटे, ज्यादा ना थोड़ा उम्मीद चाहिए, मेहनत लागेला लेकिन मेहनत से हमारा मतलब नहीं है। आप लोग प्यार आशीर्वाद दिल से दे हम जा। तो रिव्यू आप लोग देखी जाए खेसारी लाल यादव जी के सामने धुआं धुआं ओकर बाद पावर स्टार पवन सिंह के रिव्यू दोनों रिव्यू लेके हाजिर बनी। प्यार से बात जय भोजपुरी रिव्यू शुरू कर जाओ। तो बात कोई लो खेसारी लाल यादव जी के नया गाना जौना गाना से उम्मीद बा कि खेसारी लाल यादव जी इंडस्ट्री में धमाल मचा सकत रे। शाम है धुआं धुआं जो उनकी टी सीरीज भोजपुरी चैनल पे रिलीज भइल बाटे। जी भैया गाना के नाम बा शाम बा धुआं धुआं, शाम है धुआं धुआं जो गाना में सृष्टि भारती खेसारी लाल यादव जी के साथ गईले बाड़ी। और मैं सबसे पहले आप लोग डिटेल बता दी, म्यूजिक डायरेक्टर जो बड़े मास्टर प्रिंस देले बड़े और लिरिक्स आदर्श सिंह लिखले बड़े और कंपोजर आदर्श सिंह भी बड़े और डायरेक्टर लकी विश्वकर्मा और कोरियोग्राफर लकी विश्वकर्मा जी बड़े। बाकी ये लोग अब काम के आगे की बात कही जाए खेसारी लाल यादव जी के साथ में पारुल यादव नजर आ रहे बड़े। जी हाँ भैया, तो सबसे पहले बात कर ले जो गाना जौन बा सुने लायक बा, अच्छा लगा था, पुराना सुनल गाना बा तो ऑलरेडी अच्छा लगबे करी। रिएक्शन में देखबे कहीं है गाना कहीं ना कहीं डुबा देलस अपना अंदर। वीडियो तो एक बार से कई बार देखे के मन करता, जब देखत आदमी तो डूब के देखता घुस के देखता। क्या कि वीडियो ऐसा बनावल गई बा, वीडियो के इंटेंशन ही रखल गई बा कि पब्लिक के अच्छा लागे चाहे ना अच्छा लागे देखे पर मजबूर होगा। क्या ऐसा चीजों में देखावल गई बा कि आप देखे पर मजबूर हो ही जाए। तो ठीक बा, तो गाना तनी हॉट बा, रोमांटिक बा, सेक्सी बा और पारुल यादव जी बाड़ी एमे एकदम अच्छा लाग रहल बड़ी, सेक्सी लाग रहल बड़ी, लेकिन ओमे रोमांटिक से ज्यादा वो कातिल लाग रहल बड़ी। हमारा लागत अनु कि खेसारी जी ना वो मूड में लाग रहल बड़ी, कह तरीके दर्द बा उहा लेकिन ना हमारा लागत उनका दर्द नहीं खे, उनका दर्द से ज्यादा
मूड बाटे। खेसारी लाल यादव जी मूड में बाड़े, जबकि नशा में बाड़े, सिगरेट वगरेट पियत रहे। अच्छा एक बात बता दे, खेसारी जो सिगरेट में पियत रहे उनको का नाम का अजीब है सिगरेट, हमारा रात सिगरेट आदमी पिएबे ना करे, तो आप लोग और बताई जा कि सिगरेट के नाम बा। ज्यादा लॉन्ग ना ले जी, कहे कि ज्यादा ये गाना जोन बनू बहुत कुछ बात करे लायक नहीं के, बहुत कुछ नहीं के। देखिए रोमांटिक गाना बा, पति पत्नी के नोक झोंक वाला बात, एक कमरे के अंदर दो चार गो लोकेशन पर हो चुकल बा, लेकिन फिर भी बढ़िया बा, क्वालिटी वाला बा, बजट वाला बा। जौन अब तक खेसारी जी के फैंस के शिकायत रहे वो पूरा के लिए बड़े गाना के माध्यम से व्यू भी अच्छा खासा मिल रहा बा, और ये गाना के परफॉर्मेंस भी जबरदस्त बा। ट्रेंडिंग नंबर 3 में चल रहा बा गाना, ट्रेंडिंग नंबर 3 में चल रहा बा म्यूजिक सेक्शन में। हमने के भोजपुरी खातिर गर्व के बात बा। पवन सिंह, खेसारी लाल यादव जी, नीलकमल सिंह के भी देख रहे हैं ट्रेंडिंग में चल रहा बड़ा है, गजब मजा आ गया हमारा। तो भोजपुरी खातिर भैया बहुत खुशी होला। केहू के हम जौन चाहले एक नजर से देखे नहीं, जौन सच वो बतावे नहीं, क्या सच बोलो जरूरी हमने की जिम्मेवारी बाटे चीज के, आप लोग भी जान दें जा। और बाकी बात कर लीजिए तो म्यूजिक के बारे में बात कर ली तो म्यूजिक भैया फीका लागता, म्यूजिक फीका लगाता। और खेसारी लाल यादव जी के पिछले सब गाना के म्यूजिक के शिकायत तो हो रहा बा। खेसारी लाल यादव जी के म्यूजिक के साथ काम करे के चाहिए। भोजपुरी में ऑलरेडी स्टार लोग बाटे, अब में जो नाम हम पढ़नी हम शायद तो अब की हम हमरा नहीं पता, लेकिन हमारा पहला बार नाम सुने के मिलत है जे मास्टर प्रिंस नाम के म्यूजिक डायरेक्टर हम जे म्यूजिक दिले बारे। लेकिन म्यूजिक में सबसे का हमरा तनी लागल खटकल है कि म्यूजिक जोन बा रोमांटिक फिल्म बहुत जरूरी बा। आजकल अब भोजपुरी ऑडियंस भी अपग्रेड हो चुकी बारे, उनका बुझाता कि आप पूछो म्यूजिक रोमांटिक में डीजे वाला म्यूजिक डाल दें, डीजे में रोमांटिक डाल दें तो मजा ना आई। सैड सॉन्ग में तो मैं बांसुरी बाजाता हो बाजाता तो फील आ रहा बाटे। अंकुश राजा गाना जब ले ले हो के एक तो समय आ गई तो म्यूजिक के बेस रहे, सब गाना भी रहे म्यूजिक भी रहे, तो चीज जरूरी होला। आजकल छोट छोट सिंगर करत तो काम करे पड़ी। खेसारी लाल यादव जी के क्वालिटी देखिए भैया, जे क्वालिटी पे काम करी, जे मेहनत करी, जे एक दिन में 10 गाना ना एक दिन में 1 गाना करी तो पक्का ओकरा पब्लिक एक्सेप्ट करी, प्यार आशीर्वाद दी। ये चीज के ध्यान देवे बा। लेकिन पिछले कई गानन से बेहतर क्वालिटी, बेहतर बजट पे बाटे। गाना बहुत सुंदर बा, अच्छा बा, गाना लाइन वायरल होके लायक बा, उम्मीद भी बा के वायरल होके। अच्छा उम्मीद बा कि खेसारी लाल यादव जी तरफ से मेहनत कर ले, टैलेंटेड आदमी बड़े, गुण कूट कूट के भरल बा, और ऐसा स्टार का अगर इस तरीके से परफॉर्मेंस बानू तो भोजपुरी के कैसे क्षति बा, भोजपुरी कैसे नुकसान हो, हमनी के क्षति हो रहा बा। दूगो स्टारे भोजपुरी में रहे, नाम पार में चलत रहे, जरा बारे में न्यूज बनावत रहे, वीडियो बनावत रहे। आज हट चलो तो भोजपुरी में केहू के व्यू जाता, केहू के नाम आप लेके कुछ बनाई बोली केहू के व्यू जाता, सच्चाई बाटे, केहू भी बिल्कुल सच्चाई बा। अब एक आदमी नुकसान में जा रहा, बड़े आदमी कहियो देखत रही भोजपुरी में व्यूअरशिप पे गलो रहे, लोग लड़तो रहे, लोग भोजपुरी के सब कोई के फायदा होत रहे, केहू कुछ ना कुछ आके बोलत रहे, केहू शिकायतें करे चाहे बड़ाई करे। लेकिन हम आप लोग के बीच में सच बताओ तनी, ज्यादा लॉन्ग ना ले जाई, सब यही कुछ कमी रहे, कुछ अच्छा बा। मतलब गाना जो बा 50-50 बा। ऐसे गाना के अगर स्टार के नजरिया से बताई तो 5 में से गाना के 3 स्टार हम देम, और 3 स्टार में 2 स्टार खेसारी जी खाती बाटे, बाकी 1 स्टार सब कोई बा। वो 1 स्टार में सबसे ज्यादा वीडियो डायरेक्टर और कोरियोग्राफी लकी विश्वकर्मा जी के देम। अच्छा कोरियोग्राफी के लिए डायरेक्शन भी अच्छा बा, लोकेशन सेटअप भी अच्छा बाटे, मस्त लाग रहा बाटे। खेसारी जी जो सिगरेट पियत ओकर नाम कुछ चीज नोट कर रहे, रोमांटिक से ज्यादा गाना एनर्जेटिक लागता। म्यूजिक में ज्यादा ढिंच जो ना बजा जो बाजेला वो ढिकची ज्यादातर डीजे पर बाजे तब मजा आवेला। एमे रोमांटिक फील है तो कुछ रोमांटिक पिया छोड़ दी ना, पवन सिंह गाना से उदाहरण देते हैं तो आप लोग तनी ऐसी चीज ना करम जा, उदाहरण न दे तरीके की चीज अच्छा बा, और ये चीज में कमी खलता, वो कमी के भरपाई कर दी तबे हमरा आपके दिल पे उराज कर दिया। जे भी होके कौन सिंगर होके, जब हम खेसारी जी की तो बजो शंका करने के 3 स्टार दिल में 2 स्टार खेसारी लाल यादव जी के ही बाटे 5 में से, बाकी 1 स्टार और लोग को मिला जो लगे। तो आप लोग गाना के प्यार आशीर्वाद दी जा, सुने लायक बा, ऐसा नहीं के गाना एकदम खराब, सुने लायक बा, देखे लायक बा, 1 बार से 2 बार देखे लायक बा, वीडियो मजा आ रहा बा। और क्या कहने हीरोइन के रोल से ज्यादा मूड में लाता रही, उनकर फिगर देख के लोग माफ कर सकता उनका के वो तनी जो उनकर कमी लोग था। लेकिन ये जा कि वो रही थोड़ा रोमांटिक, जिसे आप लोग चुमा दे दी रुमाल में जे तरीके से जो अभी नायिका हीरोइन आज बड़ी प्रिया रघुवंशी वो तनी रही थी और अच्छा लगे तनी वीडियो, मतलब उनका तनी इनका काजल वजल कइले बाड़ी त चेहरा भी तनी ऐसा लागता काटी लागत तनी काटी नशा में हीरोइन मूड में लागे। तो ई कुल चीज कमी रहे रिव्यू करे बैठल में, तो आप लोग को जो सच बात बताई जो हमारा लागल है, हमार राय बा, केहू के नहीं के और केहू के चीज से बुरा हो रहा लागल बा, ओकरा खातिर माफी बा, हमार राय बा, हमारा अपन राय बा। आप लोग पसंद आई तो प्यार आशीर्वाद दीजा। अब पावर स्टार पवन सिंह के गाना के डाली धनिया में पनिया, धनिया में पनिया, यह शब्द हम रिएक्शन में कहनी है कि गाना चल सकता कि ना चल सकता, यह शब्द पर। बाकी भैया
दो तीन खाली वीडियो जब देखनी खाती तो बतिया हम रिएक्शन में कहीं आगे बात कर लेकिन बतिया भी पहले उस देख ले जो हमारा दिमाग में बा के लिख के नहीं बैठल दिमागे में ले लेबे तो लागत एकदम भुलावला ना जी वो बात जो खुशी जो चीज नोट कैले बने एकदम हमें रखले बने काहे के देखी भैया अगर डिटेल में पूरा कर लगे तो हम 10 मिनट से एगो गाना के 10 मिनट से कम रिव्यू ना दें 10 मिनट पार कर दें इतना आदमी भोजपुरी में डूबल बा आप लोग के प्यार आशीर्वाद से चीज के देखेला समझेला कि हो सकता लेकिन दो गो रिव्यू बा एक समय में बा और आप लोग को भी प्यार आशीर्वाद तनी कमे मिलता जैसे दिल से रिक्वेस्ट बा प्यार आशीर्वाद ज्यादा से ज्यादा शेयर करके सपोर्ट करके भाई दिल से मेहनत करला आप लोग खातिर और जौन बात बा एकदम खड़क मुंह पे बोलला चाहे केहू हो के कौन हो के कौन से हो चाहे खेसारी लाल यादव गलत बात रिव्यू के मतलब ये बा ताकि आगे सुधार हो के हमने भोजपुरी आगे बढ़े ग्रो करे आज जैसे देश दुनिया में चर्चा हो रहा बा और इज्जत और सम्मान हमने के भोजपुरिया जहान भोजपुरिया दर्शक और भोजपुरिया स्टार लोग मिले तो चलिए ज्यादा ना लेक्चर देते हुए धनिया में पनिया कहना कि देखिए हम कहनी हाँ क्या कहला बकरी जो हतना एक सिंपल मैटर बा धनिया में पनिया एगो पति पत्नी के नोक झोंक बा पति जा रहल बाड़े पत्नी रोकत तारी का होई कैसे होई तू जाके फंस जीव हो जो दिस डेट हो रहल बा सेम लेकिन ओकरा के कतना बढ़िया फिल्मावल गेल बा आ तना बढ़िया फिल्मावल गजब इस लेवल के डायरेक्शन कइल बा के मजा आ गेल बाटे छोटा सा कॉन्सेप्ट बाटे एकरा के चाहल नहीं तो खींच दिया जाए लेकिन पावर स्टार पवन सिंह के तारीफ करे के चाहे कि अपना दर्शक के कभी बोर नहीं खन कर चाहे गाना फ्लॉप हो जाए चाहे ना चले लेकिन क्वालिटी में कमी ना होके के चाहे जैसा डिमांड करता वही हिसाब से बेहतर ड्रेस होके चाहे जौन हो देखिए एक गाना में पूरा एक ही ड्रेस पे चल रहा बा एक ही ड्रेस पे सब कोई लेकिन गाना में देखी वो धनिया बैकग्राउंड में एक ना 10 हमारा तो 20-25 गोले बैकग्राउंड में लड़का लड़की मिला के 20-25 से ज्यादा लड़के ज्यादा बड़ा 15-20 गोले हमारा लगा था सब कोई धनिया ऐसे हिला रहा बा कैमरा एंगल चल रहा बा कितना मतलब देखी में कितना बढ़िया से सजावल गेल बारे सब डायरेक्टर डायरेक्टर तो नाम विभांशु तिवारी जी बड़े महाराज वो नेक्स्ट जनरेशन भोजपुरी में शुरुआत के लिए रहे साबित गजब सैल्यूट है सर सैल्यूट क्या मतलब आप पे गर्व का भोजपुरी क्वालिटी में चर्चा हो रहा बा हमनी के खुशी बा के भोजपुरी गाना दिखावते हैं दूसरा ऑडियंस के जे ऑडियंस हिंदी गाना देख ले बा बॉलीवुड गाना देख ले बा पंजाबी गाना देखता ओकरा के देखा तो कम से पावत जब पहले देखते ना रहन डायरेक्ट मुंह पर बेइज्जती कर देत रहन का आदमी करे लड़ल जला तब ही जोन बैकग्राउंड ताकत होके भौकाल होके हथियार होके तबे नु लड़म पातर होके चाहे मोट होके बाटे हथियार तो लड़ सकता बाटे पैसा तब लड़ सकता नहीं मोट पातर से ना होला बैक भौकाल कितना बाटे और आपके दम कितना बा ई चीज बा तो गाना देखते बानी सबसे बड़ी चीज में नोट में पवन सिंह भी अलग पवन सिंह आजकल एनर्जी में लागते बड़े अलग अंदाज में लाग रहा बड़े जब वो बैठ के टमटमा पर पीछे ऐसे पैरवा करके बैठल बड़े आराम से गमछिया ले बड़े खास सीन लगाता वो जो चुमा गाना आई रहे बॉलीवुड में वाला सीन दिले बड़े बीबी बिजनेस में बिजी है वाला सीन के फिर से रिपीट के बड़े देसी अंदाज में एकदम गाना में देसी वाइब बा गांव के फीलिंग बा ऐसे लगा था जैसे एगो टोला जहाँ पे धान कुटाते एगो मेहरा धान कुटातिया एगो केहू कुछ करत तारी बकरी साइकिल सब लोग मतलब कितना बढ़िया से गांव के फिल्म वही अपन पवन सिंह और प्रिया रघुवंश से अपन नोक झोंक अभी बहुत प्रिया रघुवंश से अपन नोक झोंक करत देखिए उतने हम बात करें 4 मिनट पार होके लगल बा अब हम टाइमो देखा था कि गाना 10 से दोनों मिला के 15 मिनट ठेके वाला बा तो बात बहुत आदमी कर सकता अभी तो बहुत डिटेल में तो गजब बवाल बात मतलब हमारा बिरिया ना सब गाने के बारे में बहुत बोल सकता नहीं ठीक बा लेकिन रोके के पड़ा हमारा मतलब कितना ओखरी सब लोग ओखर सब लोग प्रिया रघुवंशी का यूनिकता एक तो पवन सिंह बनिया बैठेला का यूनिकता कर रहल बाड़ी अपन शिकायत कर रहल लेकिन वो शायद खाटी को बैठल बाड़ी के टमटम पे बैठल बाड़ी ऐसे आराम से धनिया के पत्तियां निकाल के बकरिया खियावत तारी एगो कितना अच्छा सीन दे वो सीन एगो शूट करे खातिर भैया अलग से मेहनत लागल होई पर्सनल कैमरा लागल होई सेट सुनकर लेकिन ना हो देखाओ जैसे गाना बढ़िया लागे पीछे बैकग्राउंड में देखा तनी बोरा और ढोआ तल पवन सिंह प्रिया रघुवंश अपन नोक झोंक कर रहल लेकिन पीछे काम चल रहल देखा कितना बढ़िया जैसे रहा फिल्म में देखावल जाला भोजपुरी के दिन देख के ना रे गर्व हो रहा सीना चढ़ आँख बहुत कुछ देख ले भाई कान बहुत कुछ सुन ले भोजपुरी के बारे में बहुत बुराई बहुत कुछ लेकिन आज जब भोजपुरी हे तरीका से ग्रो कर रहा बानू नेशनल से इंटरनेशनल होके जाए तो हो चुकल बा लेकिन एगो तारीफ आज लोग करे पे मजबूर हो गए भोजपुरी के बारे में कुछ बोले में 10 बार सोचा था आज जौन बोला था सब के मतलब सीधे वायरल हो जाता है बात तो चाहिए बाटे तो सब मिला के जबरदस्त बा गाना कहनी है गाना का है धनिया में पनिया के डाली धनिया में पनिया ये तो सब जो लाइनवा बानू ऑकवर्ड लागता ये पर रील बनावे पर क्यों सोची के मतलब हमारा नजरिया से सोची का मतलब नहीं मतलब कोनो ई तरीका से बाकी गाना के अंतरा जे तरीका से कह तरी इसका होई से सिंगार पियो ना रहबो
दोनों अंतरा लेडीज के जोन शिल्पी राज के लाइन बाटे हर उ सब वायरल होखेला बाटे सब बा, लेकिन ई लाइन अब हमरा तनी लागल था के दानी धनिया में पनिया हो घोरे चल जी बराजा। तो ऐसे कम सम होला धनिया उनके पता ना खेती कितना वाली हमरा जान गई अपन पता नहीं सच में अपना धनिया बोला और आता ना धनिया के पीछे पवन सिंह काहे पड़ल बड़े कर जवाब हमारे के नीचे कमेंट सेक्शन में देम जा। लिरिक्स जबरदस्त बा, म्यूजिक जबरदस्त बा, प्रियांशु सिंह गजब लिरिक्स लिखले बड़े और रोशन सिंह सब सर आप लोग देसी लिखत हैं। तो पूरा वीडियो के बात हो गई कितना बढ़िया से वीडियो बनावल बा, गाना औसम बा, पुरान सुनल धुन पे बा, अच्छा लग रहा। पवन सिंह के ये तो सिलेक्शन गजब का लगे, दिल पे लोग उतर जाले। पवन सिंह के गाना जुबान पे फट, एक ही बार गाना कभी सुननी है देखनी है फट जुबान के डाली धनिया में पनिया हो भोरे चली जाई बराजा। बहुत पुराना गाना लगा तब याद करो, याद नहीं किया लेकिन बहुत पूरा पहले के धुन ठीक बा। प्रियांशु तिवारी जी गजब, वजीर आर्ट डीओपी जी बड़े सर, आपको तो सामने से देखा है, सैल्यूट है, क्या काम करते हो आप। कोरियोग्राफर सनी सोनकर जी बड़े, बहुत बहुत जबरदस्त पूरा टीम मेहनत के हम का कहिए, गजब कहिए दिल बनी, गजब कहिए दिल बने। आदित्य फिल्म के माध्यम से गाना आइल बा, सैल्यूट है सर, आप ऐसा गाना करी जा और आदित्य फिल्म में सब्सक्राइब कर जा, ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद दे, पूरा मिला के जबरदस्त बा। और लास्ट में बात कर ले जब प्रिया रघुवंशी के कैसे छोड़ सकता रे, कभी आदमी मतलब ना होला कि वो लागत रहेगा आस्था सिंह ट्विन साली अब एकरा बात के, लेकिन सच कहता नहीं आवे वाला दिन में बहुत जल्दी राज करे वाला बड़ी प्रिया रघुवंशी। खेसारी लाल यादव जी के साथे हो जतवा के दतवा में कहले रही, तो ओकरा पहले हम चुमावा दिलवा ले जा रुमाल के गाना तो मैं सीरियस लग रही हूँ, मैं तनी के बारे में हम कुछ बोलले भी रही तनी होता ना ठीक ना लगे, लेकिन जतवा के दतवा देखनी ई में खा मतलब एक्टिंग करत नहीं, घूस जाता रही एक्टिंग में, घूस जाता रही एकदम लागत एकदम फील हो रहा है, घूस जाता रही में एक्सप्रेशन जब दे रहा है, रियलिटी एकदम सब मिला जुला के जबरदस्त बा। कितना रिव्यू हो, कितना टाइम हो गई, तो इससे आप लोग प्यार से बात देम जा और आगे रिव्यू डिटेल में चीजें बताओ। जब तक कॉपी कलम लिख के लिखले है, दिमाग में सब लिखले रही ठीक बा, तो से प्यार से बात देम जा। जय भोजपुरी एकता बना के रखी जा।